फिर से नया वाला ब्लॉग वीडियो में स्वागत है। और हमन के दिवाली एकदम फुल एंजॉय वाला होगे, काबर कि इतना घूमे ला मिला थे, पूछो मत। और आज ये फिर से घुमाए ला है ना रे राखी, राखी, ए रे। तो चलो काखर घर घूमे ला आए हैं, तेला अंदर में चलहू तब पता चलही। सिवाय काखर घर घूमे ला आए हैं, अंदर लाए रे चप्पल। संगवारी हो, हमन काखर घर घूमे ला आए हन तेला। ले बता राखी, काखर घर घूमे ला आए हन? दीदी घर हमारे। तो अपन नाम बताबे चांद। आओ ना, इधर बैठो ना, सुनती। ए रे, ए रे। नहीं रे परी। खुश रहो। खुश रहो। हमन गले मिल लेथन भैया, कंफ्यूजन वाला। फुल कंफ्यूजन। खुश रहो। बैठो, बैठो। ब्रिज ल पिया हो सका। सब आ रहे हैं। ऊपर डाला देखो, इसे नीचे मत करो। रात के दिवाली मनाई है गिरीशा। कितना फटाका लाए है दिखा। अरे भाटा दे बुआ को, उसमें भाटा ला। भाटा है तेल देनी तो वो फूट जाए ढमाक ले। नहीं शिवाय। ला मेरे पास, ला मेरे पास, ला मेरे पास। आता नहीं है। ला ना बेटा, तो मेरे क्या है? ला ना। सही में देख लो, पूरा खोल। कितना सारा है देख। फटाका पूरा निकाल दे। कैसे टावर नहीं बताते हैं? रखे ना, वो चालू करके करो ना। ये में टावर है। बंद करके चालू करो ना यार। दिवाली मना भाई। उधर जाके हम लोग को दिखाना, बढ़िया काफी दिवाली के बाद आज बने लगा, हमरा इतना सुंदर लगे। चाय बन जाते हैं। संगवारी हो, दिवाली त्योहार मनाए के बाद देख सकथो, हमन ह घर जाए के दिन आ चुके रहिस, अउ हमन ह घर आए से पहिली, भाई दूज वाला भी ब्लॉग देखे हो, तो ओखर बाद वाला हमर सहेली घर, हमर घर कन के बहिनी हरे, तो ओकरे घर घूमे बर आए रहेन। ये देख सकथो आप मन रूपा, तो बहुत दिन से बुलात रहिस हे, त मैं बोलेंव कि तोर जीजा ला बोल, तब फिर आबो। त हमन सब्बो झन ह, जतेक फैमिली हन, सब्बो झन ह आए रहेन, और ए पास फिर खाना पीना बनिस। खाना पीना बने के बाद देख सकथो, पहिली हमन खात हन, अउ ये हरे रूपा के दुकान, जो कि सिलाई वाला कार्य चलत हे ओहर, तो ओकर दुकान में ही बैठे हवन। अउ इतना बड़े से हावे और छोटा हरे संगवारी हो। तो चलो आगे ओरिजिनल वॉइस के साथ एंजॉय करो। मस्त हमन हा बहुत दिन से प्लानिंग करत रहेन और अभी हमर मन के प्लानिंग पूरा होइस और एंजॉय करेन, अउ आप मन ला घलक एंजॉय करात हूँ। तो चलो कंटिन्यू बने रहो आप मन। बस, बस, और चाहिए? बस। हाथ गंदा है, हाथ गंदा है, हाथ गंदा है, हाथ गंदा है। अरे पापड़ नहीं बने क्या? उसको जी, सैलेड। सैलेड। तू एक बार में पैर दबा नहीं पड़ेगा। अभी तेल लगे है, दवाई दे रहा है, अभी तो होशियारी मार। वो देखना, वहाँ से फायर करत हुआ। अरे कछुआ का तुम। अब पांच बार चिल्लाइस हे, बुआ देखो, बुआ देखो। संगवारी हो, देख सकते हो, हमन बैठे हन अछोटा में। अछोटा गलत कह रहा हूँ। अब एदे रूपा घर आए हन हमन ह। त ओकर दुकान मन ला देखो, एदे तभी हमन बहिर में बैठे हन, एकर फटाका दुकान कर। फटाका अंदर हे, हमी मन बैठ गए हन एमे। तो कोन दिन कर दिखत हे का नहीं? ए संगवारी हो, भात ए दे दुकान ला करे हो पूरा खाली, उनसे खाए बर बनी के। त हमन सामान वाला सब चीज लाए करे हो। बोलो नहीं, कुछ बोलो नहीं, हमर घर घूमे ला हे कि का? बोल ना। हमर घर घूमे ला हे। मौसी मन हा। मौसी मन हा। अब बड़ दिन के बुलात हे, ले दे कभी। बड़ दिन के बुलात हे संगवारी, ते मन अभी ऐसे अतना दिन के बुलात बुलात में। बुलात बुलात में। एकर ब्लॉग चलत हे। मोर ब्लॉग ह चलत हे, लेकिन कैसे करबे, लवैया ह लाते नहीं रहा है रे। माँ अउ संगवारी हो। तुहर मन के उही चलत हे कही। त बड़ दिन के सोचत रहा सही में, अउ लेत देम लानिस आबे। एकर जीजा अच्छा लानते नहीं रहा रे भैया, त कहाँ ला मस्त लागत संगवारी हो, ए मन आए हे ते हमन ला एकदम। अउ एक करी देखना, हमन मन के भले कलवी बिलवी दिखत, लेकिन बने बने आवन त यहाँ कलवी दिखत। अउ फुल एंजॉय पूरा देख सकते हो दिवाली के। मजा आ गई। सबो झन अंदर में जाबो ना, तब फिर दिखाबो यार, ना? सर में समझ नहीं आते। अरे वो नवा बहू आए, वो तो बात करो।